हाँ तो नमस्कार भैया लोग। हई का सुनतानी हो कि होली में भौजी आंख मारे। तो का ये ब्यास साफा खत में बाड़ा का हो, इहो कोनो हाला करे वाला बात हो का हो। अरे तू जा होने आंख मारो आ होली के मजा उठाओ। अरे शुक्र मनावा कि तहार ऐसन भौजी मिलल बाड़ी जे तहारा के भाव दे तारी आ आंख मारो तारी। अनते एगो हमरो भौजी बाड़ी, ए भाई लोग, तू आंख ना मारेली, उ तो सीधे लात मारेली। आपन दुख हम केतना ले बताई। अभी काल्हि के वैसन जगह लात मोरले बाड़ी नु कि हमारा उठलो बैठला में बड़ा परेशानी होता। लागत नु जैसे हमारा बाजा के साजा हो गइल बा। आ होली के असो माजा हम केकरा से लेम। हम तो इतने को हम ये ब्यास तनी अपना हो भौजी से कह देता नु कि एक बार हमरो की आंख मार देती, हमारे देख के नु जियारा जुड़ा जाई। हमारा दिल में बड़ी श्रद्धा लागल बा कि भौजी हमरो के आंख मरती तो हम होलिये में तर जईती। तो सुनो ए ब्यास, अपना भौजी के पूरा होली भर जानू समझ कि जानू हई हनु। और ये अपना भौजी सोना के कोना में ले जाके पिचकारी सटा के पूरा रंग लगाव आ मौका के फायदा उठाव। बताई तो ये भैया लोग, जब भौजी आंख मारतारी तो ई सारा पागल देवारा बा उनका प्रचार करता आ पूरा गांव में उनकरा के बदनाम करता।